जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 20 तारीख जून मीना 2025 साल, ज्योतिबाई हेमानायक जाधव घर वास्तु शांति पूजा निमित्त भजन कार्यक्रम, मेघानायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। गायक कवि लक्ष्मण महाराज, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। जगद्गुरु सेवालाल महाराज की। संत तपस्वी रामराव महाराज की जय। धन्यवाद, धन्यवाद। आज हमारे मेघानायक तांडेर ग्रामवासी आणि हेमा नाईक आणि ज्योताबाई हमारे सत्यनारायणेरो, भगवान सत्यनारायणेरो पूजा निमित्त आणि जसोज आज वस्तीवाळेन अन्नदान आणि भगवानेरो नामदान, नागधर ग्रामवासी पै पामण, खरसगुत्ती ग्रामवासी हमारो भद्री नायक, भद्री महाराज आणि हमारे मायनळी ग्रामवासी रेखा नाईक असे से उपस्थित छ। भगवानेरो भजन छ। हमारे मेघा नाईक तांडेर भाविक भक्त, नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, पटल्या, पुढारी, सरपंच, उपसरपंच, ये से आता उपस्थित छ का? म्हणजे आज वस्तीवाळेन अन्नदान दिने जेरे बाद भगवानेरो नामदानेरो एक भजन छ। भगवानेर भजनेती काई वच, अन्नदानेती काई वच। ई साधु संत आए हुए जको से कळाताणी तमनेन केवाळ छ। करताणी हमारे वस्तीवाळेन भारती आए हुए सदा सगा सोयरा रे सेवरे पगेर ऊपर हमारो मस्तक मेलताणी भजनेन सुरुवात। पछ हमारो ए घरेरो मालिक हेमा नाईक, ज्योताबाई वंदूर सामेती हमारे भजनकारीउन एक शेला टोपी, पुष्माळ आणि 101 रुपया दान देमावच। धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, संत तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। भारत भूमि की जय। धन्यवाद, धन्यवाद। पछ भगवानेर भजनेन रंधारे माईती वजाळेर माई काढेवाळ काईतरी मालिक छ, काईतरी मनक्या छ। हा। पछ आज आप हमारे भगवानेर भजनेन जर भार काढताणी छोड मेले विये। हा। हमारे RB नायक TV Banjara आणि मुनगेपल्ली ग्रामवासी असे काहीक तरी भगवानेन अंधारेर माई बेटे छेन वजाळेर माई लाताणी फेक मेलेच करताणी भगवानेर भजन, भगवानेरो भजन। नारद तारी किरती रे, किरती जगे मा फरती छ। नारद तारी किरती रे, किरती जगे मा फरती छ। नारद तारी किरती रे, किरती जगे मा फरती छ। ए नारद तारी किरती रे, किरती जगे मा फरती छ। नारद तारी किरती हो। किरती जगे मा फरती छ। देश देश रे माई करगोची काम। वा भाई वा। करताणी लाग मांडो तारो नाम। हा, हा, चाल, चाल। देखेन तारी मूरती रे। पिराती जगे बाबा देता। नारद तारी किराती हो। पिराती जगे बाबा देता। हो, हो। नारद तारी कीर्ती रे। हा। कीर्ती जगेर माई फरती छ। एक एक कामा तू करगोची। पछ तारे कामेरोच हम नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरींचे। जसो एक तार नामेती पाप बळच करताणीन, हम आज तारे नामेरो एक भोजन आणि पूजन रकाड लिदे, पूजन जप। रकाडेरो। तारे नामेती करा रे कीर्तन। वा भाई, वा भाई, वा। नभाताणी लेजो तू गाडीन। हा, हा, हा। असी तारी मूरती रे। पिराती जगे बाबा देता। नारद तारी किराती हो। पिराती जगे बाबा देता। ए परमेश्वरा, हा। तू अज्ञानीन सुज्ञानी बनायो। हा। अन सुज्ञानीन अज्ञानी बणा नाकोची। वाह। करताणी तारे नामेरो भजन, तारे नामेरो जप। ऋषी भी हाक मार मुनी पुकार। सारी जगे मा तारो जय अधिकार। ए बोल, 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 बोल। तीन ताल परती रे। पिराती जगे बाबा देता। नारद तारी किराती ओ। पिराती जगे बाबा देता। ओ हो। नारद भगवान कसो र? हमारे रामजी नायके सरीको तीन ताल गमन करेवाळो। हा। एवढी आकाश जाव, हेट पाताळ आणि मरतवी तीन तालेर खबर केवाळो भगवान नारद छ। पछ जसो जसो साधू संतेन, अज्ञानीन, सुज्ञानीन, पछ तीन तालेर खबर केवाळो छ करताणी केन भगवानेरो आज नारदेरोज पूजा, नारदेरो। पूजा। रामा भजती काई। हा। वच रे मनक्या। बोल, बोल। रामा भजती काई वच रे। रामा भजती काई वच रे मनक्या। ए रामा भजती काई। ओ हरी भजती काई। हा, हा, हा। अक्षर एकच छ। एक कलम मार तो कोटी वच। एक कलम मार तो एकच रुपया वच। एकच कलमेम 1 कोटी। एकच कलमेम 1 रुपया वच। हा, हमारो येज घरेरो आणि होमा नाईकेरो बेटा, हेमला नाईकेरो जादो परिवार। आज वरो नंबर जर गव्हर्नमेंटेर माई जर लाग मेलो विय, याडी बापेर काईतरी पुनाई छ करताणी हमारो सोनू आज जादो परिवारे माईती 101 रुपया, एक घरेरो मालक 101 रुपया देणगी दच, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हा, हमारो ये सुंदर नगरीरो रवींद्र नायक, ओर सामेती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। पछ देव कसो छ? हा। देव छ कसो? कसो छ? पछ जसो आपण देखिया आणि वसो देव, वसो जप। देव कसो छ हो? तम देखियो जसो वसो। हरी कसो छ? कुणसी आंकीती देखाडू देवेन। वा भाई वा, भाई वा। नांदी गाय वाळो ऊ सेना। बोल, बोल, बोल। बोल देखो रे। हरी कसो छे। देव कसो छ आणि तम देखियो जसो वसो छ। पच दी आंकी तो सेनच देमेलो छ। पशु प्राणीन दी आंकी छ। जीव जंतून दी आंकी छ। अरे मनवा मूर्तीन सुद्धा दी आंकी छ। पण दी आंकीती देव दिखाय वाळो छेनी। तिसरी आंकीती देखो देवेन। वा भाई वा, भाई वा। जना दिखावा भी आऊ तोन। बोल, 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 बोल। दूध देखो रे। हरी कसो छे। पछा तिसरी आंकीती देखणू देवेन म्हणजे तिसरी आंकी कुणस? हा। पछ तिसरी आंकी जो छ आणि ई जो कीर्तन छ, पछ ई कीर्तन म्हणजे एक तिसरी आंकी छ। देवाची द्वारी हुभा रक्षण भरी, तेणे मुक्ती चारी आणि साधे। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? असोनी संसारी जीव वेग करी, वेदशास्त्र हुभा ब्रह्मा साध ब्रह्मा। हरी कसो छे। हरी कसो छे। तिसरी नळेती दिटो रे नामदेवा। जसो पाषाण भोजन खावा। ईज कीधो छे। हरी कसो छे। पछा कहीक दन भोजन लेजा लेजा ताणी हारगो दामू, पण वो तिसरी आंकी कोनी मळी। कोनी मळी। पछ वो तिसरी आंकी केन मळी? केन मळी? ओरे पुत्र नामदेवेन मळी। वो तिसरी नळेती दिटो करतानी केन पाषाण भोजन खादो, पाषाण भोजन जे खादो। धन्यवाद, धन्यवाद। हमारो ढोलकी मास्टर आणि भजनकारी हमारे मेघा नाईक तांडेरो ग्रामवासीरो होम नाईक ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा शिवाभायार आशीर्वाद। हा, धन्यवाद, धन्यवाद। हमारे ये सुंदर नगरीरो मारुती जाधव आणि ओरे सामेती ओंदुर परिवारे सामेती 101 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा शिवाभायार आशीर्वाद। हमारो ये सुंदर नगरीरो हमारे रामसिंग बापूरो परिवारे माईरो आणि देवीदास जाधव ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा शिवाभायार आशीर्वाद। देव छेनी केना कुण कछ। वा भाई वा। तो रोमे रोमे मा बरो छ। बोल, बोल, बोल। कुण दिठो छे। हरी कसो जाओ। अवगुणेन काढन फेको। वा भाई वा, भाई वा। फेकतानी न हरीन धोको। बोल, बोल। देव कसो जाओ। छ घरे सामू। हा। आपणो भावना छ घरे सामू। आणि काहीतरी थोडसेको मन छ देवे सामू। हा। हानू देख्या तो देव मळेवाळो। देव दीठो बाळा प्रल्हाद। वा भाई वा, भाई वा। ओरे नामेरो लगा लीदो गंध। ए बोल, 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 बोल। ओन माळो जाए। हरी कसो जाओ। जैसे जैसे वासना, हा। जैसे जैसे वासना, तैसे पूर करावे नारायणा, पूर करा। नारायण। पण तारो वासना कसो छ? वसो। आणि वसो तारे लार तारो देव। तारे लार। हरी कसो जाओ। देव कसो जाए। हा, धन्यवाद, धन्यवाद। हमारो मेघा नाईक टांडरो ग्रामवासी, हमारो हसाबी नसाबी हमारे आणि इरकपल्ली ग्रामवासीरो आणि आदे नारायणखेड तालुकेरो ओरे सामेती सुद्धा हमारे भजनेर मेळेर माई 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हा। आणि मायनळी ग्रामवासी बाबू आज स्वर्गवास ओरे नामे पर आणि हमारो खरसगुत्ती ग्रामवासी रेडा नाईक टांडा प्रभु जाधव वंदूर सामेती सुद्धा जोडीदार सामेती दोई सामेती 101 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। पच राम प्रभु आणि जगदंबा सेवा भाया हमारे धर्मगुरुर गुरुर आशीर्वाद हमारे बाबून स्वर्गवास वेगो छ कती स्वर्गे पर काहीतरी सुख शांतीर जागा मळणो करतानी हमारे बेटी हुई मंडळीर आशीर्वाद। देव कसो जाए। देव कसो जाओ। हरी हरी भजो तो नामेन। वा भाई वा। रीस आई ती सो तारे बापेन। ए बोल, बोल, बोल। डाक दिनो जय। हरी कसो जय। प्रल्हाद रे, हरी नामेरी टाळ वजारो छ। हा। टाळ वजारो छ ना, हिरण्यकश्यपेन रीस आरी छ, रीस छ। आहे। मोरो बेटा रे। हरी नामेरी टाळ वजारो छ। बेटा रे। हरी नामेरी टाळ वजारो छ। दया धर्म पाप मूळ अभिमान, कौन सी दया मैं छोड़ ये जब लग घट में। धन्यवाद, धन्यवाद। हमारे नागधर ग्रामवासी मोदलकुंडा तांडा आणि मारोणी बाई गनिया नाईक वंदूर परिवारे सामेती 51 51 रुपया दे मावचा, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद आशीर्वाद। पच स्वतःर बाप कच राक्षस कुळे सामू जावच आणि बेटा हरिनामे सामू जावच, हरिनामे सामू जाव। बाप जको कुळ धर्मेर देवेन देखच आणि बेटा मूळ धर्मेन देखच, मूळ धर्मेन। आणि कुळ धर्मेती काई वच आणि मूळ धर्मेती काई वच, ईज देखा ईज। देखेलो। राम। हरी नामेरी डाळे वजारो राम। ओरो बेटा राम। हरी नामेरी डाळे वजारो छनी राम। बापेन आवरी छ रीस। वा भाई वा। एवढी ओवडी देकर भिया दास। बोल, बोल, बोल। कूक वेरो छ। हरी नामेरी डाळे वजारो। पार दादा राव। हरी नामेरी डाळे वजारो छनी राम। रीस आई हिरण्यकश्यपेन। वा भाई वा। बलाली दो देखा सिपाहीन। बोल, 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 बोल। येन मारो रे। हरी नामेरी डाळे वजारो। पार दादा राव। हरी नामेरी डाळे वजारो छनी राम। हमारो हेमा नाईक आणि मेघा नाईक टांडा ग्राम वासी, पच आज आपणेन कसेन बलाय छ? कसेन बलाय छ? पच ई जो, हा, जागे जागेर जर भाटा, हा, जागे जागेर रेतू, हा, जागे जागेरो सिमेंट, हा, पण ई से अज्ञानी वस्तू लामेलो छु म। लाय छ, लाय छ। ई अज्ञानी वस्तू लामेलो छु, पच येन सुज्ञानी केती बणाया? केती बणा छ? पच सुज्ञानी बणाये सारू, हा, आज हमारो एक ब्राह्मण आयो विया। आयो विया। ब्राह्मण आताणीन आणि वास्तु पूजारो सत्यनारायणरो एक कार्य किदो। किदो, किदो। पच ऊ कार्यारे माई, हा, केळा, संत्रा, सेप, फूल, सेला। जो जो देवेन काई चावछ, फक्त देवेन फक्त छ केती राजी छ देव। केती छ। पच वोन काई लागेवाळो छेनी रे भिया। 10 रुपयारो अगरबत्ती, हा, 5 रुपयारो साकरिया आणि एक 50 रुपयारो फूल फलेल जर वेतो विया, हा, आणि वोन सुख शांती छ। पच ई अज्ञानीन सुज्ञानी बणारो केती वच, हा, पण होम हजी हवुन। हा वा। आणि जेरे बाद भगवानेरो भजन, भगवानेरो जय। भजन। पच ई पाच जागेरो पाच वस्तू जर आमेलो विया, हा, पण येन सुज्ञानी करे सारू भगवानेरो जय। भजन। जो काहीतरी पवित्र करू करतानी केन हमारो प्रल्हाद बाळ। हा। पच हिरण्यकश्यपेरे वो वस्तीरे माही। हा। आणि भगवानेर नामे लार लागरो छ, भगवानेर नामे लार छ। आणि आज सुद्धा हमारो हेमा नाईक ये भजनेती लार साधु संत ऋषी मुनी, हा, जपी तपी सदरगे छ। हा। पच हमारो भी काहीतरी उद्धार वे जाय करतानी भगवानेरो भजन छ। हा। चंदर नायक, पिपळाबाई बिचकुंदा, हेमला नायकेर ससरो सासू, अंदुरे सामती 101 रुपया। ओरे साथो साथ हमारो परशुराम जाधव, हेज नंगरीरो, ओरे सामती भी 51 रुपया देम आवछ। आती जा परमेती लेणो। हा, हमारे राठोड आणि संजू बिचकुंदा ग्रामवासी, 101 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। श्रीनिवास फारम आणि बोधन ग्रामवासी आणि संतोष जाधव, हा, जाधव, वंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। हा, इसिरो राहुल जाधव, हेमला नायकेर बेटा, ओर सामती 51 रुपया, लक्की आणि विक्की, ओर हेमला नायक जाधवेर तीन बेटा छ। धन्यवाद, धन्यवाद। हमारे सुंदर नगरी नक्की, विक्की, राहुल आणि हमारे हेमा नाईकेर पुत्र वंदूर सामेती सुद्धा 51 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। आरे, आरे सेवाभाया। आरे, आरे सेवाभाया। तारे गोरू पर रे धर दया। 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 तारी कृपा रे धर से। दयाळा। कृपा रे दया। तारे बिना भाया कोई छेई वाली। तारे बिना भाया कोई छेनी वाली। तारे बिना भाया कोई छेनी वाली। तारे बिना भाया कोई छेनी वाली। तारे समाजेरो कुण रखवाली। तारे समाजेरो कुण रखवाली। तारे समाजेरो कुण रखवाली। तारे समाजेरो कुण रखवाली। 14 पिढीरी भगती सेवा। तारे सोबत वी।